देख तो अभी ले कपड़ा हिंगा पड़ल बा मेहरारू अभी ले सुतल भी जाई। रूपा का हो कपड़ा अभी ले ऐसा ही पड़ल बा अभी ले ना साफ कइलू एकरा के का है देखी ना तबियत सही नहीं के बुझात। का भइल बा हो देखी ना पूरा देह दुखाता कोनो काम करे के मन नहीं करत तनी कर दी ना का कर तनिक साफ कर दी कपड़ा। अच्छा ठीक बा हम ही साफ कर देतनी तब तक आराम कर तू। लड़का फैका मेहरारू के कपड़ा खींचे के पड़ता था चारा। अच्छा खाली मेहरारू के तबीयत खराब है वही से फीस देता नहीं क्या करल जाई मेहरारू के सेवा कराने के पड़ी। रूपा लड़का के पैंट तो बदल दो वही बेर से एक गो पैंटों पर गंदा कइले बा कितना वही बेर से उसी पर खलत आटे आ तू ओकरा बदलत नहीं तू बदल दो ओकर पैंट जल्दी तनी बदल दी ना आज भर। मैंने अब हम कपड़ा पहनाई गजब हाल बा मैंने। हाँ तो का हो गल रोवा इतना नहीं कर सकत का हम ना रहे हम तो कैसे लेके ख्याल रख सकत नहीं रोवा। ठीक बा बदल देत बानी। रूपा खाना ले आओ तो खाई बहुत जल्दी भूख लागल बहुत जोर से भूख लागल बा। खाना कहाँ बनौले बानी अभी के बनैलू तो कथी खाई जा बहुत भूख लागल बा भूखे रही जा। बनाई ना तो खा लिया। अब हम खाना बनाई साला का करे के पड़ता अब का करल जा दोसर कोनो उपाय नहीं खेलू बस खाना बनावे के पड़ी तबे खाए के पड़ी ना बनावल जाई तब तो एक तबीयते खराब बा। अच्छा ठीक बा बनावे चलता नहीं अब का करल जा। इला रूपा तार साड़ी हमें साथे चल गल हमारा सामान के साथे। ई कैसन साड़ी हो रोकना बतैली है गरनी सब मार्केट खूब सामान किननी है सब घूमनी है सन खूब मजा आ गई चलते चलते सब थकान हो गल बा बहुत चलल बानी सने बरा। लड़का फैका मेहरारू के कपड़ा खींचे के पड़ता था चारा। अच्छा खाली मेहरारू के तबीयत खराब है वही से फीस देता नहीं। कितना कितना अब से ना करम अब से ना करम अब से छूट ना बोला छूट छोड़ ना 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 लाइक करें लाइक करें सब्सक्राइब करें। बाय मिलते हैं नई वीडियो में।